चिंता ना करे, डॉक्टर बहुत बढ़िया है, भगवान चाहे ना सारा काम ठीक हो जाएगा। आगे भाई। हाँ, आगे माँ। के बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने बोला, देख, इलाज तो चलेगा लंबा, लेकिन बात बन जाएगी। टेस्ट करया था। बोला ऊँ ठीक सै, थोड़ी बहुत दिक्कत आ रही है। ठीक सै भाई, अपनी दवाई पाणी चलाओ। थमने ज्ञान कोनी, ये डॉक्टर हो निरे पीसा खाण के, थम पीसे खराब करके आ जाओ हो। मेरी बात सुनो, प्रीतम की बहू गई थी सिवानी गांव में, और वो है ना एक पुड़िया सी दे है मित्तर कने, बस 10-15 दिन में खुशखबरी मिल जा है। माँ, पागल हो रही हो क्या आप? हैं? मैं क्यों पागल हो रही हूँ? पागल थम हो रहे हो। कितने हांडो डॉक्टर के, किमे आराम पाया थमने? तो माँ, झाड़े फूक में कितना बालक होण लागे? डॉक्टर की दवाई नहीं खावांगे, टेस्ट नहीं करावांगे, तो बालक कितना होगा? उसके छोरा हो रहा है और 3 महीना का हो गया, ना बेरा हो तो। माँ, ये सब भगवान की मर्जी हो सै, किमे कोन झाड़ा तै होंदा, कुदरती देना था भगवान ने, उन तो दे दिया। भाई, लागणी हो ना तो राख की चूंटी भी लाग जा है, समझ गया? सारी बात ठीक सै माँ, लेकिन तेरी बहू को तो बीमारी डॉक्टर की सै, झाड़ झपटे की कोनी, मान जा तू। डॉक्टर तो 10 बीमारी और बता देंगे, फूकी जाइए नोट। समझाओ ना बाबू, मानता है कोनी माँ, मैं भी कम कंदा हूँगा। किसने बहका दी तू? के मन्ने समझाण लाग रहे हो? मन्ने बेरा है, लुगाइयां के बात का थमने ना बेरा, ज्ञान ना दो। माँ, आज का टाइम में भी तू अंधविश्वास में लाग रही है, कोनी हुंदा किमे इनतै, मान जा मेरी बात है। तू चुप हो जा, मन्ने जो करना है ना, मैं करूंगी, थारी ना चले इस घर में। ठा कै मुंह चाल पड़े हैं किते हो। ठीक सै माँ, मानता है कोन तू। कर लेण दे भाई इस आली भी एक बार। हाँ तो करूंगी, मन्ने भी तो चाहिए ना घर में पोता पोती। डॉक्टर सही इलाज चलावे है, बीमारी पकड़े हुए है। आ छोरा सही कहे, झाड़े झपटे में के धरया है? खूब होवे है, आपका दिमाग कित गया? सुनो कोनी के, काम में के होवे, के नहीं होवे, हैं? ठीक सै। अनसुनी करो। दिखा लाइए फिर। तो दिखा ल्याऊंगी, क्या तो छो मारे हो। आए तमन्ना, तू ठाली बैठी, घर का एक आधा काम डिगा सके थी। के बात होगी भाभी? घर के काम तो सारे तू ही करेगी, मैं थोड़ी ना करूंगी। तमन्ना, तन्ने अच्छी ढाला बेरा है कि मैं काम जा रही थी ब्याणी, कम तै कम आऊं इतना घर का काम तो कर ले। भाभी, मेरे के काम सिमरया है, करके जावे। ए, मैं तो करूँ हूँ, फिर कम तै कम तू तो देख लिया कर, हाथ मेरा दुखण लाग रहा, मन्ने कदे तू काम की टोकी सै? तेरे ची गोली लाग रही हो, म्हारे घर में इसी रीति रिवाज कोन्या जो छोरी काम करे। मैं बहू होगी तो इसका मतलब यो कोनी कि मेरे माथे पे लिख रख्या है घर का सारा काम मैं ही करूंगी। लखण छोरी ने भी सीखना चाहिए ना, तो आगे जाके कहेंगे कि छोरी ने किमे काम कोनी आता। मन्ने तो बतेरा लखण है, जितना मेरे पे बने है सारा काम करूँ। एक एक काम तू जो गिणवा दे है, फिर भी मैं नू सोच लूँ कोई बात कोना, मेरी भाभी है, थोड़ा काम करवा लूँ, पर तू आंगली पकड़ का पोछा पकड़न लागी। आए, कौन सा पोछा पकड़ लिया? खाट पे बैठा के रोटी दूं तने, ये मड़ी हाथ पे लाग रही है, बाहर काम चलेगी, इतने में दिक्कत होगी? जै या बात सै ना, कोन्या करूँ, कर ले के करेगी। बोलण का सूर सीख ले ना, अगले घर जाके अपनी सासू ने भी न्यू बोलेगी। इस तरह बतावे है जणु खुद ने तो लखण है सब क्याहें का। बता, कै दिन हो गए, नू कहूँ थी लगा दो बिटोड़ा, कोई सा ना सुनी, सारे गोसे आले करवा दिए। माँ, बिटोड़ा में लगी रही है, नू मन्ने ना देखिए घर ने के चल रहा के ना। ए, थोड़ी देर तो हुई है मन्ने आई ने, के बात होगी? बस इतनी देर में तेरी बहू ने घर सिर पे ठा रख्या है। के कह वा तने? क्यां तै सुनी तन्ने उसकी? तो के करूं, बड्डी भाभी है, सुननी पड़े है। जब इसी बहू ल्या के छोड़ राखी तने। फेर सिर में लठ मारेगी? खुट्टे काट राखे हैं, लठ ना मारती। तो किमे कही भी होगी। मेरी बात सुन माँ, नू कहे तू किमे काम ना करती, तन्ने बोलण का लखण कोन्या। नू कह तू सिखाओगी के? तेरे तै तो बढ़िया संस्कार है नू कह मेरे में। हाँ माँ, वा तो नू ए सोचे है अक इन्ने तो किमे आता ए कोन्या, सब किमे मन्ने आवे है, इन्ने तो सब किमे मन्ने सिखाना पड़ेगा। तू उसकी इतनी सुने क्यां तै है? जे एक बात बोले ना, दो बात सुनाया कर उसने। माँ, बतेरी सुना लूँ, नुगरी सै, मानना तो कोनी। तो नू कह मैं काम करूँ क्यों? काम खातर तू ल्या राखी हमने, तू कर काम आगे आगे। ना करती, नू सोचे है चौधरण बन के बैठ जाऊं बस कुर्सी पे। तो यो तो मैं उसने करण ना दूं ना, मन्ने ही मंजू कह दिया करे, ठीक? आगे धर के ले राखी वा मन्ने। के आगे धर के ले राखी? आगे धर के ले रही हो तो वा इतनी बातें ना करे माँ। खुद नू कहे मेरे नू हो गया, सिर में दर्द हो गया, फलाना हो गया, ढकड़ा हो गया, फिर मैं पागल हूँ माँ? तू पागल है सही में, बावली हो रही है। मैं सुन के ने मेरे धोरै आ जा है। तो के करूँ इब? 10 सुना Our new कह कोनी करूँ काम, कर ले मेरा, के करेगी, छोरी हूँ इस घर की। मन्ने तो बतेरी कह ली, अरे एक बार के बाकी में कहेगी ना, फिर चपटा चपटी होवेगी। हो जाएगी फिर, घर तै भी जल्दी लिकड़ेगी। लिकड़ रही है तो। नू कही थी बिटोड़े लगवा दियो, ना तो वा काम में ध्यान दे री। इब ना तू कहता है यार है, उन्हें भेजे, लठ मारे और उसका अपना आगा आगा का काम ये करे। देख, जाडा में थापे थे मन्ने, मेरे हाथ थिर गए थे नू थाप थाप कने, फिर आले हो गए ये। रुखाल तो करनी पड़ेगी इनकी, थम तो ध्यान देओ कोनी। इब भी मन्ने कह ले, मैं ध्यान कोन देऊं। उसने क्यों ना कहा, बटेऊनी ने, वा बैठी उड़े। बेरा है मन्ने, और तू भी समझ जाया कर। समझ जा। नू कोनी, मैं तेरे ते कह रही हूँ, उससे ना कहूँ मैं ये सारी बात। मेरी बात सुन माँ, इनके घरा फोन कर दे। मैं क्या करूँ? काम तो देखा कि मैं हाथ लगाती कोनी, हमने ना चाहिए, अपनी ना वापसी ले जाओ। हाँ, तेरा भाई तो जणू मान लेगा या बात, और तेरा बाबू मारेगा मेरा लठ ठा कने। मैं कर दूँ यो काम। गुलाम हो रहा है। तू समझा भाई ने, जब मानेगा। भाभी, दूध ताता कर दिया के? कर ले, मैं काम करूँ, तेरे भाई ती चटनी बनाऊँ। भाभी, मैं प्रैक्टिस करके आई, बापे दूध ताता करूंगा मैं। तो शान करे के मेरे पे? प्रैक्टिस अपनी खातर करे है। तो फिर काम तो करना ही पड़ेगा आपने। तो लाग रही है काम है, एक एक काम होगा। भाभी, जब काम नहीं करेगी तो तू घर ने क्या खातर ले रखी है? मेरे भाई ने बता के जाम तरवा दूंगा तेरी। और तमने इस घर में आवे के करणा है? तेरी भाण ने अर तन्ने अच्छी ढाला जाणू हूँ। भाभी, बकवास तो करे ना, दूध ताता कर दे मेरे खातर। मैं बकवास कर रही हूँ? बड्डा तै नू बोल्या करे के? जब तन्नू बेरा माड़ा काम लाग रही हूँ, तू चाल का दो डंग दूध ताता नहीं कर सकता? हाथ ना पकड़ा भाभी, देख। इतनी देर तने मेरी गैला बकवास करी, जाके दूध भी गरम कर सका था। और भी है परिवार में, उनने कह दे। मन तो तेरे पर करवाना भाभी, और तने करना पड़ेगा। तो मेरे तो टाइम कोन्या। क्या था कोनी रे? नू कौन काम चाले? नी फिर मेरी प्रैक्टिस छुटवा दो। छोड़ और चे कर, मेरा कोई फर्क नहीं पड़ता। अपनी माँ ने कह दे। इब कही माँ तै, और भाभी काम कोन कर दी। ये धमकी ना देवे, ये लारा लूतरी ना किसी और आगे लगाइए, मेरा आगे नहीं। लारा लूतरी कौन, साची बात है, काम कर दिए कौन तू? मैं ना करती काम। और के? तो आगे तो काम में करवा के दिखा लियो। साइड हो आगे ने, अरे। ठीक से। इलाज बंद हुआ। दिमाग खराब कर दिया। पर तो वो रुक्के मारे, मने वार होगी, वार होगी, काम करके दे दे। फिर इसका भाई। गुंजन, क्या हो गया? उल्टी पड़े हैं? हाँ, माँ। चोखा, राम जी ने अच्छी सुन ली। मैं तो इसे दिन की बाट देखूं थी। इब है ना, तू किम्मे काम ना करिए, सारा काम मैं करूंगी। अपना बहुत ध्यान रखना तने इब। माँ, बालक पेट में होण तक के काम छोड़ा करें, काम तो करना और चाहिए। ए बावली, काम की तो सारी उम्र पड़ी है, कोई दिन आराम कर ले, वो भी जरूरी है। माँ, मैं आराम में करूँ, मैं कौन सा धरती मुद्दी मारूँ हूँ? और रही बात ये पोछे झाड़ू का काम हो जा है, जो डॉक्टर दवाई लेके आई थी ना, उसने बस नू कही थी, अगले हफ्ता आके दिखा दिए। के डॉक्टर डॉक्टर लगा रखी है, यो तो सारा कमाल उस भभूति का है जो बाबा ने दी थी। ना माँ, वो पुड़िया तो तेरे बेटे ने फकवा दी थी कि डॉक्टर की दवाई चाल रही है, ये खानी है, वो तो उन्हें खाने कोन्या दी। थारा बेटा तो नू बोल्या, के बेरा ये पुड़िया खाए ते के असर हो शरीर में, ज्यां ते माँ मन्ने खाइए कोनी। ए बेटी, चाहे किसे तरिया आई हो, पर हकीकत या है, म्हारे घर में खुशी आ गई। ठीक से माँ, मैं बाल्टी ठा ले मैं पर। ना ना, बोझ भार का तो काम तने करना ही नहीं, मैं हूं ना, कर लूंगी। फिर आप लियो। हाँ, जा तू आराम कर। सुनो हो के? अरे, इतनी राजी क्या तो हो रही है? खुशी तेरे बस संभाली कोन जांदी। मैं तो खुश हो रही हूँ, आप सुनोगे ना तो आप उछल पड़ोगे। अरे, किमें बताओगी कि न्यू आखड़ी मारेगी? अपना घर में है ना, बहुत जल्दी नन्ना मुन्ना खेलता देखोगे आप। कदे आपका इस कंधा बैठेगा और कदे इस कंधा पे। सच्ची? और? मेरे चोखी सुन ली भगवान ने। तो मैं कहूँ थी ना, भगवान बहुत जल्दी सुनाएगा। चलो, इब नू बता, मिठाई के खाओगी? मिठाई? आपने बेरा है, मने बर्फी पसंद है, तो ले आओ जाके ने, बाबा के चढ़ाओ पहला और फिर बांटो। ठीक से, बाबा हलवाई के तो ले आऊं? हाँ, ले आओ। समोसे भी ले आऊं? ले, पूछण की बात है के, इतनी बड़ी खुशखबरी है, नु का समोसे भी ले आऊं। बहू का जी करता होगा चटपटा खाण का, खा लेगी वा भी। सेध तो नहीं जांगे? ना, सेधैं कोनी, अच्छे लागेंगे बल्कि, मन भी सही हो जाएगा उसका। तन्ने घणा बेरा है, ले आऊं जाके। ठीक है, ले आओ, तावले आइयो न। माँ, मैं के बेटी जांदा अच्छा लागूंगा? किसे न किसे ने जाणा ही पड़ेगा बेटा। तो मैं संदीप ने कह दूंगा। संदीप! हाँ बाबू। भाई, गुंजन की ननद का ब्याह है तड़के का, अर तन्ने जाणा है। अपणा के है बाबू, बड़ा काम है? भाई, काम तो कोनी, पहले कार्ड दे के घाले ही कन्यादान। चलो बाबू, तू कह है तो जा आऊंगा खड़्या खड़्या, इतना टेम सा कोनी मन्ने। बाबू, मैं भी जाऊंगी भाई के गेल। ना बेटी। ओ बाबू, बात सुन ले, फेर मेरी भी टाल आ जाण की, जब या जा है तो। क्या तेरे के मैं बोझ मांगू हूँ? अर मैं के तेरे पां पै पां टेकूं हूँ? हाँ, टेकै है, किमे काम कर ली, न्यू कहूंगी मैं भी चाल लूंगी। दोनों होण लाग गए थम, मैं बैठी रही, थम आप फैसला करो के? फेर तेरा फैसला तू बता दे दादी, मैं तो वही मान लूंगा। भाई, तू जा आ कन्यादान घाल आ, ये छोरी अच्छी कोनी लागै दूसरा घरां में। बाबू। प्रीति, बैठ जा। सारी हाण गुस्सा नाक पर ही जा तेरा। भाई, आप ही ने अपना काम चलाणा है, तू जा आइए। तू जा आइए। तन्ने या सर पे बैठा ली बाबू, ठीक सै। ओ, घणा ना बोले, ठीक सै ने? तेरे मैं ही मारूंगा रे। क्या तू मारेगा? मत। प्रीति, तू ही माड़ा नहीं पौवा सा। थम छोटा बड़ा देखो ही कोनी। जाऊं बाबू मैं। माँ। जा, घाल आ। किमे दे दे रुपये 20 ती। कै रुपये घालणे यार, बता दे बाबू, कदे पाछे न्यू कहो इतने क्यों घाल के आया। भाई, एक सूट ले जाइए, 500 रुपये का लेइए। सूट के मैं रुपये दे आऊंगा गुंजन ने, ठीक सै, मन्ने कोनी ज्ञान है, किसा सूट ले जाणा, किसा नहीं, ठीक है? तो भाई, तू 1100 रुपये दे आइए। कन्यादान के भी, सूट के भी। हाँ। हाँ। चलो, ठीक है। दोनों के हो जाएगा। ले दादी, दे दे 2 रुपया, जा। जा माँ, दे दे। अरे बेटी, यो बालक सै, तू इसे मुंह ना लाग्या करे। बाबू, यो बालक सै, इससे तो छोटी हूँ ना मैं। ठीक सै, थम नहीं मानो, कुण सा है मेरी? सारी हाण बस इसकी चलाणी। देख स्याणी, जिस दिन तै बटेऊ के पां अपणे घर नै पड़े हैं, खुशियां तै भर गया घर। रोज नई खुशी सुणन नै मिले है। हाँ, देखो ने, बहू का आस होगी और छोरा नौकरी लग गया। अर मेरी दुकान देख ले, जमा धड़ल्ले चालण लग रही है। सही कहो बेटा। या तो जी भगवान की मेहरबानी है, मन्ने तो खामखा सिरा देण लाग रहे हो। बेटा, सब आपकी बदौलत है, ना तो हमने बेरा है, पहला म्हारी जिंदगी किसी चाल रही थी। सही कह स्याणी। वो छोरी ने बोल दे ना फिर। बोलो हो। आई गई। तावले कर दी बेटा, आ जा, और डट जांदे। और बोले पिछले रह के मैं, मन्ने तो दे ना, तमन्ना ते। अरे बेटा, तेरी माँ ने दे दिए रे, सारे दिया करेंगे। ठीक सै तो। ठीक सै जी। हाँ, चलो फिर किवाड़। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मन ला के ड्यूटी करिए, और उड़े तेरी माँ कोनी बैठी, अपना ध्यान खुद राखिए। बेरा बाबू मन्ने सारी बातां का। नू तो घणा ही समझदार है बेटा, पर खाण पीण का ध्यान राखिए। मन्ने बेरा है, काम में लाग्या बाद तू सब किमे भूल जा है। चिंता ना करो माँ मेरी, थम बस थारा ध्यान राखियो। और तेरे बैग में चूरमा अर गूंद के लाडू हैं, कदे भूखा मरे। ना ना, भूखा क्यां नै मरूं था, मन्ने तो सारी चीज उड़े मिले है, ये ट्रेन में खा लूंगा। ठीक सै, और उड़े नौरम राजेश सै, भिवानी तक छोड़ आवैगा तन्ने। कह राखी के भाई ती? और? ठीक सै, तो मैं ले जाऊंगा भाई ने। और पूछा पाछा फोन कर दिए। ठीक सै बाबू, ईब तो कर दूंगा, पर पाछा तो 10 मिनट एतवार ने फोन मिलेगा बस। और एक बात और, जो छोटी मोटी अड़बा करे था ना, सब गेली भाईचारा बना के रहिए, ये ना छोड़ दिए। ठीक सै बाबू, ये तो उरे ही कर लिया करदे, और क्या न करूँ था मैं। हाँ बेटा, जे एक आधी बात किसे की बुरी भी लागे ना, तो एक कान तै सुण अर दूसरा तै काढ दे। चुप हो जाइए। और? क्यों, उड़े के बेरा कड़े कड़े के बालक आए पावेंगे। ना बाबू, फौजी सारे सही हो हैं, लड़ाई कोनी करें आपस में। मन्ने तो नू सुणी है, फौजियां का दिमाग के ना इसा होया करे। माँ, वो आपस में कोनी लड़े, वो तो दूसरे दुश्मन ने देख के खून खौल जाए उनका। सारी चीज पढ़ ली इसने। ठीक सै बाबू, जाऊँ मैं, वार हो है। ठीक सै। ध्यान रखियो थारा। ठीक सै। क्यूं माड़ा मन कर रही है? न्यू कहा करें, वो पाणी की टोकणी ल्या, शुभ होया करे। लेके आऊँ, कदे भेज्या कोनी अकेला इतने दिन। फिर अपने पैरां पे खड़ा होगा, बाहर भीतर का बेरा पाटेगा, घर नै बिठाई रखेगी? ठीक सै तो। के करण लाग रही हो? छोड़। जिब तेरे ते प्रॉपर रेस्ट बता रखा डॉक्टर ने, तो तन्ने पाणी ले जाने की जरूरत थी, क्यों ले जाती? और के करेगी इसका पाणी का? स्याणा, बर्तन मांजूंगी। हद होगी रे, बर्तन तो माँ ए मांज ल्या रे, तन्ने जरूरत थी? स्याणा, सारा दिन माँ ए ना काम करे है, और वो भी माँ के गोड्यां में दर्द रहे है, बहू ने भी तो सोचनी चाहिए। तो न्यू बता ना, चलो माँ के गोड्यां में दर्द है, एक काम कर लिया फिर, एक नौकरानी रख लिया घर में, न्यू छोटा मोटा काम सै, जो हंगा का काम सै वो कर लेगी, बाकी हल्का फुल्का काम हो माँ कर लेगी, और के इलाज सै तो। बावळे हो रहे हो के? बाहर के आदमियां पे भरोसा करया जाए के? आज का तो इतना बेकार टाइम आ रहा है, माणस नै माणस मार के खा जा और बेरा भी नहीं पाटे। हम ना राखते काम को माली ने। बुरा जो देखण मैं चल्या, बुरा न मिल्या कोई। जो मन खोज्या अपना, मुझसे बुरा न कोई। अरे बुरा कोई भी कोनी आजकल, सोच बुरी है अपनी। हाँ तो ठीक सै, कितना पिट में ले पड़ती, मैं अपनी भाण ने बुला ल्यूँ काम खातर तो। पागल हो रही है के? तेरी भाण उरै अच्छी लागेगी? क्यों? क्यों ना आ सकती? तरीका तो न्यू बता, न्यू रिश्तेदारी हो है, मिलन जुलन की हो, बटेऊ चारा की हो, काम करण आवैगी के वा, न्यू बता। अगर दुख सुख में रिश्तेदार काम ना आए, तो आवैगा कौन? अर वा तो फिर भी मेरी सगी भाण सै। देख ले, मन्ने तो अच्छा कोनी लगदा। किमे ना अच्छा उच्छा। आगे सारां का जी भी लाग्या रहेगा और उसके सारे मेरा भी जी लग जाएगा, है ना चुन्नू? काम की कोनी, तन्ने तो तेरी भाण के सारा जी लगाणा सै, प्यार घणा है ना बचपन का सारा। किमे समझ ले स्याणा, भाण दिखेगी ना तो और सा मन हो जाएगा, ना तो जी ए कोनी लागता। जब तै यो बालक है ना, बाहर जा ए ना पाती। माँ का आपने बेरा है, बहमी है, ना चुराहे पर जाणा, ना घेर में जाणा, टोक हो जाएगी। मेरा तो दम सा घुट गया घर में। मन्ने बेरा सै, आजकल तेरी वैल्यू ज्यादा हो रही है घर में, जिब्बे तेरी चाले सै। देख, मैं तो जब सीरियस हूँ ना, हंसण लाग जागी। तो कोई बात ना, न्यू समझ ले मेरी वैल्यू ज्यादा है। इब बता। मैं के बताऊं, मेरी चालणी तो सै कोनी। ठीक सै, न्यूए जले जाओ आप। बैठ के ना आराम करेगी बस, और काम नहीं करेगी। मंजूर सै, तेरी भाण आ जाएगी, ठीक सै? अच्छा बाबा, आराम करेगी। बाबू, बाबू। अरे के हो गया? आड़ै नै आ जा। दादी, कित गया मेरा बाबू? ओ रे, तेरा बाबू भीतर रोटी खाण लाग रहा, कड़े जगा तेरे बाबू ने। बाबू रे। अरे हाँ, के बात है? जमा रुक्कम रुक्क हो जा तू भी। बाबू, वो मेरा जीजा का फोन आया था। के कह था? न्यू कहवैं थे, तेरी बेबे नै परहेज है, काम कोनी करणा। कोई दिन प्रीति नै भेज दो, काम का सारा लाग जाएगा उनके। कोई बात कोनी, चल जाएगी, जाया ए करे भाण के तो। ठीक सै तो बाबू, कह दिए प्रीति नै अर छोड़ आऊंगा मैं। ना भाई, भाण बेटी अपणे घर नै सूणी सै, अपणा काम आप चलावेंगे वे। ए माँ, तू रहण दिया करे, तन्ने हमेशा बीच में बोलणा। अरे भाण बेटी के अच्छी लागेगी दूसरां घरे, अपणे घर अच्छी लागेगी? अपणी भाण के जा सै, किते और कोनी जांदी। माँ। भाण के। रिश्तेदारी में तो जाणा पड़्या करे सुख दुख में, अर जब आपां ए काम नहीं आवांगे तो बाहरले कौन काम आवैंगे? लेकिन ना न्यू कोनी, ना न्यू कोनी। भाई, तेरी दादी है पुराणे जमाने की, ज्ञान कोनी इसने। भाई, मन्ने ज्ञान कोनी तो और जोड़ क्यूकर कर दिए थम इतने बड़े? तो माँ, छोरी छाबड़ी जाया ए करे। थारा जी में आवै वो कर ले भाई। हाँ तो ठीक सै माँ। अर भाई, तू बेबे नै छोड़ आइए। कोई बात कोनी बाबू, छोड़ आऊंगा। मेरी दादी तो न्यू सोचै है, रोटी मन्ने पोणी पड़ेगी। मैं पो दिया करूंगा बाबू, कुआं तू पो दिए। महीना 20 दिन रह आवैगी छोरी। ना ठीक सै भाई, आपस में काम आया ए करें। कहूँ हूँ मैं उसने, हो लेगी तैयार है। ठीक है, मैं रपिये दूँ तन्ने, आजा। होगी तेरी बीए कंप्लीट? बेबे, तू किसे ने ना बतावे तो तेरे ते बताऊं। के बात, कांड कर दिया के किते? पागल हो रही है के? एक पेपर में री आगी। हाँ, फिर घर क्यां नै मारे नहीं? घर क्यां ते बेरा ही कोनी। तो ये बताऊं फोन करके ना। बेबे। बताऊं? ना, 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 ना। ले तो फिर चाउमीन लेके आओगी? हाँ। और बर्गर और टिक्की। इब ये ना खाणे। लिया ना, मेरा जी कर रहा है यार। मैं तो ना ल्याऊं, जीजा मन्ने रोला करे। तेरे जीजा ने कोनी बेरा पाटे। ठीक है, मैं ले आऊंगी, पर इब्बे को ल्याऊं, शाम ने ल्या दूंगी। के हो गया बेबे? बेबे। अम्मा! क्या हो गया? जीजा ने बुला दे। मेरे दर्द हो है। माँ! हेलो। हाँ। किस हो जीजा? प्लाट में सूं। तावळा आओ, बेबे के पेट में दर्द हो रहा है। ठीक है जीजा। आओ बेबे, जीजा। मौसी दे। माँ, मेरे पेट में दर्द हो है। भाई, दाई ने बुला के लेकर जल्दी जा। वाह, दाई तो काम हो जाता। डॉक्टर ने कोई थी, अस्पताल में जा पकड़ाइयो। ठीक सै, तो ले चल तू साइड से। ले खड़ी हो। राम राम खड़ी हुई। बेटी, हिम्मत कर थोड़ी सी। हाँ, रमेश की गाड़ी ले आ। बहन चलांगे पूरे। दिल में बसा के तुझे। कित चाल्या जीजा? तेरी बेबे ते मिल आऊं थोड़ी देर। पागल हो रहा है के? डॉक्टर ने के कही थी? ऑपरेशन तो होया है बालक, 3 महीने के परहेज है। तो धोरै तो बैठ सकूं हूँ, थोड़ी देर जी लाग्या रहेगा। तेरे साली के होते हुए तन्नै बेबे धोरै जाण की जरूरत पड़ेगी? और साली किसी बात कह दी, फिर मंत्री बेबे का आग लगाणी है। अच्छा जीजा, इतना जल्दी रंग बदल गया, बेबे की कोई जरूरत कोन्या? साली, तेरे कानी देख, तेरी काया कानी देख, और फिर तेरी बेबे कानी देख, किस माणस का जी कोनी कर रहा है? अच्छा, फिर जीजा एक काम करना है। हाँ, बोल। मन्ने बाजार ले चाल। ना बता, तेरी खातर ल्याणा के है, बाजार के उरे ले दूंगा। ना ना जीजा, मैं तो बाजार में जाऊंगी, देख। तो नाटणिया थोड़ी तेरे जीजा। फिर नाटण लाग रहा, उरे ल्या दूंगा, के उरे बता दे। तो ये वहाँ भर ली रे, ये बता दे तेरी ख्वाहिश के सै, सारी पूरी कर दूंगा। वो तो मैं बाजार जाने के बाद अपना आप बता दूंगी। ठीक सै, तो फिर मैं अच्छे पीसे से घाल दूंगा उसमें। वो तो घालने पड़ेंगे, नहीं फिर ओड़ा मुंह कौन देखेगा, के ले अर के ना। ना साली, या नौबत कोनी आण द्यां, तन्ने भरोसा कोनी अपने जीजे पे? या चीज भी सही कहो, भरोसा तो करना ही पड़ेगा। जीजा एक के है मेरे। मुंह सा ना मारया कर तू। अच्छा? फीलिंग कोनी समझदी तू? तो और कौन समझेगा जीजा फीलिंग? बस, बस, चाल, चाल लेंगे, बतेरी होली। चल। प्रीति, के हो गया तेरे? तबीयत ठीक है ना? मौसी, बेरा कोनी, उल्टी लागे है। बुखार भी कोनी, किमे उल्टा सीधा खाया था के? ना मौसी, मन्ने तो ऐसा कुछ ना खाया जिसते उल्टी लागे। तो फिर उल्टी क्यों लागे है? के बताऊं मौसी, मन्ने खुद ने ना बेरा। चल, कोई बात ना बेटी, ध्यान राख्या कर अपना। तन्ने बेरा ना, उरा आ रही है तू, तेरे घर के के कहंगे, हैं? थोड़ा सा भी ध्यान ना दिया छोरी पे, काम ही काम करवाया। जा, कर ले आराम। किसे ने सोधी कोनी, नंगे तार पड़े हैं। इसने छोड़ो आप, राजेश की साली में मन्ने तो किमे रोल लागे है। मतलब? उल्टी करण लाग रही थी। फिर इसमें रोल क्या होती? खा लिया हुआ नाप सनाप। इसा किम्मे ना खाया, पूछ ली थी मन्ने उसते। अर स्याणा, या गलत बात है, हमने बहुत बड़ी गलती कर दी इसते उरे ल्या के ने, म्हारा मुंह काला करवा देगी। इतना यकीन तो किस तरह कहण लग रही है? तन्ने पक्का ही बेरा है कि उसके पेट में बालक सै? मैं एक लुगाई हूँ स्याणा, और लुगाई के हाव भाव देख कर नू बता दूँ उसकी हालत किसी है। और मैं पूरा यकीन तै कह सकूँ हूँ कि या किते न किते मुंह काला करवा रही है। स्याणी, फिर तो या चिंता की बात सै। अगले ने इस बारे में बेरा पटेगा। हाँ, सीधा म्हारे पे इनाम धरेंगे वो तो। एक काम कर, जितना जल्दी हो सके इसने इसका घर ना भेज दे, नहीं तो आफत अपना पड़ जाएगी। ठीक है स्याणा, इसका सिवा अपना धोरै कोई चारा कोनी। काल इसके घर क्यां ने बुलावां हां और भेज देवांगे। किसे के बालक ने राखण का धर्म कोनी। अरे या तो मन्ने बहुत शरीफ लागे थी, मन्ने के बेरा इतने बड़े कांड कर रही है। किसे का मुंह पर थोड़ी लिखा हुआ है कि वो किसा है। ठीक सै, जितना जल्दी हो सके इस बीमारी ने टपा दे। डर लागै, कदे इसके घर के आपां नै सुणावैं। वा बात तो छोड़, तू इस बात का किते जिक्रा ना करिए बे। मैं क्यों करूंगी? म्हारे घर की बदनामी होगी। बहू आगे भी ना कहिए। उसनै भी कोनी कहूँ। ठीक सै, तू फोन कर दिए। करूँ हूँ, समेट दो इसनै। ना, नीचे के देखण लाग रहा है, आंख मिला मेरे तै। आंखें मिलाऊं हूँ मैं तो। यो और कांड करवा दिया बुला के छोरी। बाबू, इनका खोट कोनी, खोट तेरी जाम का सै, ठीक है, इसकी घेटी भींच के मार दे। आपणे घरां सही थी या, आड़ै बस करे काला मुंह। इसमें म्हारा कसूर है के? गलत तेरी छोरी चालै है। कड़ै चाली, थारे घर ना आके। इसका बाबू मैं ही मार दूंगा। बैठ जा संदीप, इन तै बात करण दे, मन्नै बैठा तुर्रा बांध दिया। मेरे तै के बात करो हो, थारी छोरी तै बात करो। चौधरी, जबान नहीं फालतू। बोल भाई, इसमें म्हारा ही कसूर सै। आए छोरी, न्यू भेजी थी के तू? म्हारी नाक कटवा दिए, बदनामी सर चढ़वा दिए। जी, इतनी छो ना हो। अच्छा, छो में नहीं आवां, न्यू बता, इसनै कौण ओटैगा इबे? म्हारै तो कलंक लग गया, सात जन्मां तक का। हमनै क्यां तै सुणाओ तो? थारे बालक में कमी है। बुलाई किसनै थी? थमनै। माँ, एकली सी गलती कोनी, गुनहगार मैं भी हूँ। के कहे, दोबारा बोलिए। तेरा करया धरया सारा। सुण ली, डूब के मर जाइए। अरे बेशरम, शर्म कोनी आएगी तन्नै? अरे घर नै बहू बैठी, नाक कटवा दी तन्नै तो मेरी। म्हारी परवरिश में के कमी रह गई थी रे छोरे, हैं? तन्नै इतना बड्डा कांड कर दिया यो। या तो नादान है, तू तो समझदार था। बाबू। मैं केस करूंगा। केस करण की कोई जरूरत कोनी। नून तो बेबे का घर उजड़ेगा। इसतै अच्छा इन्हें घर नै ले चल, अर जीता मार दे फूक देंगे। सबतै बड़ा कसूरवार तो यो है। किते उठण बैठण जोगे कोन छोड़े तन्नै आज। के जवाब दे गुंजन तू? नीचे नाड़ करके खड़ा हो गया। सारी बात छोड़, इब नू बता, इस छोरी का मैं के करूं? किमे राह काढ घाल। चौधरी, मेरे समझ में कोनी आंदी, के करां अर के नहीं। आई, मर जा किते, तन्नै पाणी पाओ तो। मौसा, हम तो वा बात नै जन्म लेण जोगे कोनी रहे, थारे तै भी। तड़कै मेरी बेबे के कहैगी गुंजन नै? और है जी राह घाट, इसनै थम ले जाओ बस इब। के कह है? मैं कित ले जाऊं? आड़े राखो इसनै, मेरे कोई काम की कोनी है। तो जी, आड़े किस हिसाब तै राखां हम? वो थम जाणो, हमनै कोन बेरा। ओड़ै हम किस हिसाब तै राखां? कोई इसकै गेली ब्याह भी कोनी करेगा मौसा, इब तो हमनै भुगतनी पड़ेगी। तो हम किस गेली करा दें बेटा? तेरा छोरा रह रे। बड़ली छोरी कोनी इसकै। इस बात का मतलब हमनै कोनी। चल बाबू, घणा माथा ना मारे। अरे म्हारै कानी ना जाइए छोरी। थम खुद भी सोचो, एक म्यान में दो तलवार रह सकै के? यो काम तेरा सोचा रे। हाजिर है। सुनो तो जी। खड़ा हो ले मेरे धोरै। मेरे धोरै ना बैठे स्याणा। यो हक खो दिया तन्नै। गुंजन, एक बार मेरी बात तो सुण ले। मन्नै कोई बात नहीं सुणनी। सुणना कुछ बाकी है के? देख, मैं तेरा गुनहगार हूँ। जी मन्नै तो फांसी तोड़ दे, फेर नू ना करे मेरे गेली। कर दिया मन्नै तो, अपणे दिल में तै तार कर फेंक दिया, कोई जगह कोनी। इब तो बस अपणे बाप की इज्जत के मारी आड़ै पड़ी हूँ, अर इस नन्ही की जान के मारी। के कसूर था राजेश? अक मेरे प्यार में कोई कमी रह गई थी जो तन्नै इतना गंदा काम करया? अर मन्नै तो बता दे, इस नन्ही सी जान नै मैं के जवाब दूं कि इसका बाप इतना घटिया है? गुंजन, मेरी बुद्धि भ्रष्ट हो गई थी, मन्नै किमे कोनी सूझ्या, मैं लिसड़ गया था। मन्नै माफ कर दे, या पहली और आखिरी गलती है। बस कर राजेश, तन्नै शर्म नहीं आती के? या बात कहते है ना, अगर तेरी जगह यो काम मैं करूँगी तो तन्नै किसा लागे राजेश? मेरी आंख्यां में आँख घाल के बता, तन्नै किसा लागे? तो के करूँ मन्नै, तो बता दे बे, मर जाऊँ के? कहंदी हो तो जान दे द्यूँ अपणी। ना राजेश, मन्नै किसी की जान कोनी चाहिए। तो इब जो बात होगी, वा के कदे उल्टी हुई है? इब तो कुछ ठीक कोनी हो सकता। इब तो मन्नै इसे घर में घुट घुट के जीणा पड़ेगा। गुंजन। पी लिया मन्नै सबर का घूंट। न्यू मुंह ना मोड़ मेरे तै। मैं तेरे बिना कोनी रह सकदा। रह सकै तो आज तन्नै घर नै मुंह मारा है अर बाहर भी तन्नै बेरा नी के के काम करे होंगे। मन्नै भरोसा उठ गया, भरोसा कोनी। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। गुंजन। चला जा मेरी आंखें आगे तै, चला जा। इसा कोई रूह कोनी जिसे किसी न किसी टाइम पे ऊपरी हवा नहीं लागी हो। या मेरी पहली और आखिरी गलती है, मन्नै माफ कर दे। गलती कर, फिर दोबारा गलती कर और फिर माफी मांग ले। बावली हो रही के, एक की तो भरपाई कोनी होंदी, इसी बात करण लाग रही। 100 बार कह दी मन्नै, मेरी बुद्धि भ्रष्ट हो गई थी, इब कितनी बार कुहावैगी? मैं माफ कोनी करूं। नहीं करेगी तो फिर मरूंगा मैं, जीऊं कोनी। तो कोई बात ना, मर तो मेरी खातर उसे दिन गया था जिस दिन तन्नै मेरी भाण गैला गलत संबंध बणाए। रै तेरी मेरी न्यू टूट गी हीरिये, जणु टूटा अंबर तै तारा। पागल हो रहे हो क्या आप? तो और मैं क्या करूं? तो यो के काम करण लाग रहे थे जी? मरण की सोच ली आपने? आप कौन हो? मैं जी वो इंसान हूँ जो इसतै प्यार करया करदा। आप हो? हाँ। हाँ जीजा, यो ही है। इब कित तै आ गया आप? वो बात मैं आपने आपके घर के आगे बताऊंगा, चालो, क्योंकि उनकी नजरां में आप गिर रहे हो, मन्नै बेरा है। प्रीति ने सारी सच्चाई बता दी मेरे ती, और उनका बहम दूर करना जरूरी है। मैं नहीं, प्रीति भी गिर रही है उनकी नजरां में, म्हारे घर की नजरां में भी। आप चालो, मैं सब सही कर दूंगा, या सारी मेरी गलती है। देखो जी, इसमें ना तो राजेश जी का कसूर, ना प्रीति का कसूर, सारा कसूर मेरा था। मैं आपका आगे हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। राजेश का कसूर कोनी? के कहण लाग रहा राजेश यो? मौसा, मैं अर केपी एक दूसरे तै प्यार करया करते, अर यो गुम हो गया था, ना इसका कोई अता पता। तो अर मेरे पेट में इसका बाळक था, मैं मरण जाऊं थी, अर जीजा ने मेरे ते बचाई कि यो इस बाळक ने मैं मेरा नाम दूंगा। राजेश, उस दिन तो तू न्यू कह था कि मेरा बाळक सै यो, फिर इतनी बड़ी झूठ क्यों बोली तन्नै म्हारे तै? तो बाबू, मैं करदा के, इसने मरण दूं के? फिर या बात म्हारे ती बता भी तो सकै था। ना, इसका बाबू कितना कुछ कह के गया हमने, चुपचाप तू सुणता रह्या, हैं? म्हारी इज्जत कोनी थी के? किस माटी के बण रहे हो स्याणा, चुपचाप सुणते गए। मन्नै कितनी कही आप तै, आपने एक बार भी उफ नहीं करी। और इसके माँ बाप ने भी। आपने बताई क्यों ना? क्यों दबा कर राखी अपने भीतरले में या बात? देखो, न्यू बताओ जी, आप क्यों गुम होए? क्यां तै कोनी आए आप? धोखा आपने क्यों दिया? मन्नै धोखा कोनी दिया जी, मेरा एक्सीडेंट हो गया था। अर जिस तरह मन्नै बेरा पाट्या ना, मैं प्रीति होर के गाम में गया, उड़ै तै मन्नै खबर लागी अक वा आपकी बेबे के रहण लाग रही है। जिब मैं आड़ै आया हूँ। अर ये तो जी भगवान बण गए म्हारे खातर, जिन्नै दोनों परिवारां की इज्जत खातर खुद की जिंदगी भी दाव पर ला दी थी। शर्म तो आपने आणी चाहिए, समझदार हो आप। पागल हो बाळक कोनी। क्यों, पागल के है? तो मजबूरी बता दी, एक्सीडेंट हो गया था। आस का हार तो आओ कोनी हार दियो। फिर बेटा, प्यार करे तो गलत रास्ता पर चालना जरूरी हो के? वा म्हारी गलती थी जी। तन्नै या छोटी सी गलती लागै है। तेरी इस गलती के कारण मन्नै तो न्यू सोच ली थी कि यो गलत सै और इसके माँ बाप के गुजरी होगी। हम तो न्यू सोचे कि यो दाख का गंदा है, इन्नै मरण की कोशिश करी, मन्नै रोक्या भी नहीं। पर एक बात कहूँ, जो आपने यो काम करया ना, एक्शन। बहुत गलत सै। तेरी इस एक गलती के कारण म्हारा तो घर उजड़ जाता। चलो, जो भी हुआ है, अब भगवान की मर्जी कह लो, चाहे एक भूल कह दो, तो जो हो गया, उल्टा तो आ कोनी सकदा। इब भी ठीक सै, टेम पर आके इसने मेरी जान बचा दी कि मैं आज मर जाऊंगा। मैं आपका आगे हाथ जोड़ू हूँ जी, इनके घर क्यां तै आप ए बात करो अर प्रीति का हाथ मेरे हाथ में दुहा दो। मैं बहुत दिन दूर रह लिया इसतै, इब ना रह पाऊंगा। चिंता ना करो, इस बात की लगन मन्ने भी है। मेरे पर दाग लग रहा है, वो भी धोणा है। मैं जाऊँगा, इबे जाऊँ बल्कि, अर बात करके आऊँ, आड़े ले आऊँगा। ठीक सै, आराम करो। ठीक सै जी, राम राम। राम राम जी दोस्तों। तो वीडियो तो हमीं ने देख ली भाई, इसमें हमीं ने के दिखाण की कोशिश करी है। देखो, कई बार मजबूरी इसी हो जा है इंसान के ऊपर कि उसने ना चाहते हुए भी गलत साबित होणा पड़ जा है, जिस तरह राजेश भाई होया भाई। कसूर मेरा अर इसका था, लेकिन सारी बात दो परिवारां के इज्जत बचाण खातर अपणे ऊपर गेर ली। अरे कई न्यू कहा करें, वह इंसान सच में महान हो है जो दूसरे की दुख तकलीफ ने समझे है। तो भाई, जिसा इसने करया ना, शायद अगर किसी के थामी ने सहायता न्यू करणी पड़ जा तो करके दिखाइयो भाई। और जिस तरह मेरे गेल बणी, इन गेल बणी, ये प्यार के चोचले में बहुत आगे बढ़ जा है इंसान, यो तो कदे मत करो। अगर प्यार करो हो तो घरवाला तै बात करो, शादी करो और अपणा परिवार बसाओ। एक चीज और दिखाई थी शुरू शुरू में, जैसे इसके बाळक कोनी होते तो सासू और जो ताने तूने दिया करदी, ये बहुत गलत चीज है भाई। भगवान के ऊपर भरोसा रखो, अगर उसने बाळक देणा है ना तो वो देवेगा, उसकी सहायता करो भाई। बाकी भाई अंधविश्वास का सहारा ना ल्यो, इसमें भी दिखा गया हमने, क्योंकि डॉक्टर है भाई, साइंस है, उसका बहुत बड़ा और ऊपर भी पहुंच रहा है। बिल्कुल भाई। हर संभव काम होने लग रहा है। बाकी स्टोरी हमने देख ली। किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।